ऑपरेशन सिंदूर ही निवळ लष्करी कृती नाही तर भारताच्या राजकीय सामाजिक आणि सामरिक इच्छाशक्तीचं प्रतीक आहे असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं ते आज लखनौमध्ये राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवसाच्या निमित्तानं ब्राह्मो सुविधा केंद्राचं उद्घाटन करताना बोलत होते देशाची दृढ सैन्यशक्ती संकल्पशक्ती या मोहिमेतून प्रकाशबान झाली आहे भारत जेव्हा दहशतवादाविरुद्ध कारवाई हाती घेतो तेव्हा सीमेपलीकडचा भूभाग देखील दहशतवाद्यांसाठी किंवा त्यांच्या पुरस्कर्त्यांसाठी सुरक्षित नसतो याचा हा पुरावा आहे असं ते म्हणाले आज भारत जगातल्या शक्तिशाली देशांमधला एक देश आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं भारतीय सेना ऑपरेशन सिंदूर को पाकिस्तान में मौजूद आतंकी ढांचा ढहाने था हमने उनके आम नागरिकों को कभी निशाना नहीं बनाया था मगर पाकिस्तान ने न केवल भारत के नागरिक इलाकों को निशाना बनाया बल्कि तो मंदिर गुरुद्वारा गिरजाघर पर भी हमले करने का प्रयास किया भारतीय सेना ने शौर्य और पराक्रम के साथ साथ संयम का भी परिचय देते हुए पाकिस्तान के अन्य ठिकानों पर भी प्रहार करके करारा जवाब दिया है भारत में आतंकवादी घटनाएं करने और कराने का क्या अंजाम होता है यह पूरे विश्व ने उरी की घटना के बाद देखा जब हमारी सेना ने पाकिस्तान में घुसकर सर्जिकल स्ट्राइक की पुलवामा के बाद देखा जब बालाकोट पर एयर स्ट्राइक की गई और अब पहलगाम की घटना के बाद दुनिया देख रही है कि जब भारत ने पाकिस्तान के भीतर घुसकर मल्टीपल स्ट्राइक्स की है आतंकवाद के खिलाफ जीरो टॉलरेंस की नीति पर चलते हुए हमारे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी ने स्पष्ट कर दिया है कि यह नया भारत है जो आतंक के खिलाफ सरहद के इस पार और उस पार दोनों तरफ प्रभावी कार्रवाई करेगा यह हमारे प्रधानमंत्री जी ने स्पष्ट रूप से यह संदेश दे दिया दहशतवादी हल्ले अपने प्रियजन गमावन बसले निष्पाप कुटुंबान अपने सशस्त्र दलानी न्याय मिलन दिला है ब्राह्मोस एअरोस्पेस इंटिग्रेशन अँड टेस्टिंग फॅसिलिटी या ब्राह्मोस क्षेपणास्त्राच्या हवाई एकात्मीकरण आणि परीक्षण सुविधा केंद्राचं त्यांच्या हस्ते दूरदृश्य पद्धतीनं उद्घाटन झालं हे संकुल म्हणजे संरक्षण क्षेत्रात भारत आत्मनिर्भर होत असल्याचं द्योतक आहे देशाच्या नवोन्मेषाची गतीसुद्धा यातून दिसून येते असं त्यांनी स्पष्ट केलं आहे उत्तर प्रदेश दुनिया के टॉप डिफेंस प्रोडक्शन और एक्सपोर्ट डेस्टिनेशन के रूप में जाना जाए आज जो ब्रह्मोस फैसिलिटी शुरू हो रही है मैं समझता हूं वह यूपी डिफेंस कॉरिडोर का यह गौरव होगा यह सिर्फ उत्तर प्रदेश का ही नहीं बल्कि देश का सबसे बड़ा ब्रह्मोस इंटीग्रेशन एंड टेस्टिंग फैसिलिटी सेंटर है यह रक्षा क्षेत्र में भारत की आत्मनिर्भरता के प्रयास को भी मजबूती प्रदान करेगा आजच्याच दिवशी पोखरणमध्ये अणुचाचणी झाली होती याचा उल्लेख त्यांनी केला तीनशे कोटी रुपये खर्चानं ऐंशी हेक्टर जागेवर हा कारखाना उभारण्यात आला आहे या कारखान्यात दररोज ऐंशी ते शंभर क्षेपणास्त्रांचं उत्पादन केलं जाईल दोन हजार सव्वीसमध्ये राफेल आणि सुखोई या विमानांमध्ये या क्षेपणास्त्रांची चाचणी करण्यात येणार आहे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यावेळी उपस्थित होते